हेलो, जय श्री राम, राधे राधे। आइए सुनते हैं कामता प्रसाद जी की कथा। पहिली हीरो हीरोइन मन मर्यादा म रहिन, राधा कृष्ण के प्रेम ला अमर करिन। अब के गाना ते बोले सकस ना सुने सकस। भगा के ले जाओ, मार रोगहा ले। काकर बहिनी बेटी ल भगाही, तमाशा हो गे। कइसे? एक ठन अउ चलत हे, ओला चुपे चुप सुनथे घर भीतरी। ते कहाथस मोबाइल में पढ़त हे कहिके, वो नी पढ़े। त गा, मोला ले जा भगा के बड़ा दूर। हाव, कनपट ल दे ओ टूरी ल। हाव, ओकरे बर तोल बढ़ाए कोढ़ा हे दुखही, तमाशा करत हस ते। कइसे? बड़ विचित्र चलत हे गा आजकल के जमाना, एकरे सेती बिगड़त हे, हे नी? हमी मन छूट दे देन माता पिता मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, फूलमती तोल कइसे लागत हे? कथे, गरमाथे अउ कइसे लागत हे? तोला लागत कइसे, ओला लागत हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पहिली गाना हा संस्कारित रहिस ददा, अब हा बिगड़त जात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली परिवार बइठ के रात भर फिल्म देखन, वीडियो वीसीआर, हे नी? कतक सुंदर, जय जय संतोषी माता, अइसे कहे। आजकल शुरू कर देन, एक झन नी रहय उसने में। चल या, वो हम मत ल डारही, तेल देखत रबोन कहे, घाव, काला देखबे। ई सब तमाशा हो गे भई, हमन दिनचर्या चला उसने बनात हन, त वो तो परिवर्तन होबे करही का। अउ घाटा हमी मन ल हे। हव, एक ठन अउ अभी शुरू चलत हे। हव, ले शुरू हो गे मया के कहानी। हव, अभी नी हो हे, एको झन तोर घर ले भागही त शुरू होही। कइसे? दूसरा के भागत हे तब हाँसत हस, दोकहा तोर बेटी बहिनी भागही त। भई संस्कारित हो, वो गाना गात हस ते तोरो बर लागू हो तब तो ठीक हे का। त आजकल अइसे अइसे फिल्म बनत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात, अउ जो ल बोबे तेला लूबे ददा। जोर से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। चलो चलो जल्दी बरात जाबो, तब तो जम्मो कैलाश ले बराती ब्रह्मलोक पहुंचे लग गे, हे नी? अउ पहुंचिस बराती, स्वागत करे लग गे ददा। दूल्हा ल देखिन ते दमदम ले, बइठारिन ते अगल बगल दुल्हिन। गांव के मन कहाय, सही में एकरे सेती दू दी झन ल मांगे हे बहिनी, वो तो गए दनदन ले हे आय, दमान छोकरा। आजकल मांगबे त, हे नी? हाँ, छोकरी यहाँ मोट, वो ह धजा पताका से लीडिंग लाडंग करत। हव, कई झन चीज बस के लालच में मांग डारथे गा, हे नी? हव, एक झन 2 कुंटल के रहय छोकरी, मैं घटना ल बतात हों, 2 कुंटल के, अउ ओकर घर वाला ह 40 किलो के, हे नी? अउ टिकान दे दिस, वो पल्सर गाड़ी निकले हे एक ठन, वो चलइया ह तरी में रथे, बइठइया ऊपर में रथे। हे नी? अउ वो बइठिन निकलिन, हाँ, जात रहय, हाँ, गन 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 गन, वो अइसे चपक के बइठे आजकल के मन, उसने बइठे के बनाय हे भई, हाँ, वइसे, ये हमर घर के हे, मान लो कहात हो, दाढ़ी मेछा वाले थोरे माईलोगन बनहूं मैं, ये हे, अउ अइसे चपक के बइठे अइसे, माता मन पहिली ससुरार आय नहीं, तब एक झन लइका आत ले बहू बेटा ल गोठियात नहीं देखे कथे। कइसे? वो डोकरा ल पूछो, सीनियर हे, बताही वो। अपन जमाना के नहीं गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दूल्हा डउका ल देखे नहीं रहय पहिली, वो दूल्हा मेछर्रा हे धुन बड़वा हे तेला। कइसे? हाँ? मेछर्रा हे धुन बड़वा हे तेला, दुल्ही ल दूल्हा नहीं देखे, न दूल्हा ल दुल्ही नहीं देखे रहय। चार प्रकार के मेछा होथे, एक ठन अइसे झिपारी छाप अइसे। तारी धारो रमथे, पहिली थलकुलिया म चाहा पिए, फूल कांस के माली म, अउ पहिली पिए त पहिली भोग ल मेछा लगाय। आधा बांच जाय तेला घर वाली दे दो, पी कर टार तोर लरबटाइल पीबो, तमाशा करत हस। कइसे? एक ठन कोकलेन मेछा अइसे ऊपर डहर चघथे अइसे। ओते कतको अइसे कोरबे नहीं, त उही डहर चघही वो। एक ठन टाइगर मेछा अइसे घड़ी कांटा सही। एक ठन मेछा हा नागपुर से कानपुर तक पूरा जुड़े रथे अइसे। त चार प्रकार के मेछा पहिली देखे नहीं रहय गा, दूल्हा ल कइसे हे तेला। अउ शादी होई जाय, त एक झन नाती नातरा के आत ले बहू बेटा ल गोठियात नहीं देखा। मान लो घर में कोई नहीं, अउ पति पत्नी बइठ के गोठियात हे, ओती ल ससुर आ गे, ओ टूरा पल्ला बखरी डहर भाग जातिस। छोकरी रंधनी खोली में जातिस देखते, कइसे? हाँ, साइकिल में नहीं बइठे कथे भई, पहिली के मन। गांव जाना रहतिस त वह गांव के बहिर में निकलतिस। हाँ, कहाँ जात हस भौजी? कथे, मैहर जात हों बाबू। अरे बइठ नहीं जा, नहीं बइठन या, माने गुने के रथे, कइसे बइठबो? अउ आतिस त उ करा उतरतिस गांव में, तब रेंगत आतिस हो, अतक मर्यादा। आजकल जांग जोर के सोफा में बइठे, वो ससुर आत हे, हाँ, उकर बइठ, एमे बइठ जाइए। हाँ, एक कनी त उठ जर दुखही, तोर चाल में कीरा परे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ससुर के मर्यादा करे ना दई ददा के मर्यादा करे, गड़बड़ हो गे, तुमन ल नहीं कहा वो, दूसरा डहर कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मर्यादा। मर्यादा ल हमी मन खंडित करत हन, त जेला ते मानबे, तेला तोला वो मानही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हम मर्यादा नहीं करबो, त हमर मर्यादा कोनो करही का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे दादा, त मर्यादा में जीवन व्यतीत करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोटरसाइकिल में जात हे, अब ते साइकिल में अइसे रेंगत जाही कथा, घर भीतरी ल बइठ के निकलथे, सब घर तो मोटरसाइकिल, हम मोट के रहाय गा, से बइठिस नहीं त ओकर खांद में अइसे राखिस, अइसे चपक के बइठे, कोहनी ल ओकर खांद में राखे रथे, बने चला नहीं चेथिया दूं किस। अइसे राखे रथे नहीं। हाँ, जे जे राखे हे, ते मन जानही, हम नहीं राखे ते तोर जानही। वो जानत हे का गांव भर के तोर घर वाला हे कहिके, हे नहीं? ते कनी गांव निकलत ले से अलग बइठ जाते, का होतिस? नहीं, अइसे। हाँ, ठीक से चला उधर अइसे। तमाशा नहीं, उदकना नहीं चाहिए कहिके। अउ उसने बइठे रहाय गा, दंदन दंदन जात हे, 40 किलो के, 2 कुंटल के पाछू में लदके हे। बड़े जान पल्सर गाड़ी, अउ आजकल अइसे ब्रेकर निकले हे त छह-सात ठन वाला अइसे, अइसे जाबे नहीं त अइसे, अइसे होथे हो। हाँ, हमन मोटरसाइकिल चलाए हन त जानत हन। अइसे, अइसे होइस गा, अउ 40 किलो के ऊपर में रहते, अउ खसक गी धार, अउ खसक गी 2 कुंटल के ओकर वजन, अउ बड़े जान गाड़ी, अउ अइसे, अइसे होही त बाँची, अइसे राड लगे रथे ओमे, अइसे, अइसे होई चपका गे, देले घाव परिस, कहाँ के उठे, अउ का ए, होई तो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब फब जाए तइसे ल मांग भाई, हे नहीं, ते जइसे हे तइसे ल मांग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल लालच में घलोक जील जांगर आदमी, हाँ, तमाशा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे दुल्ही दूल्हा फब जाए, त गजानन अउ रिद्धि सिद्धि भले दू झन नारी हे, लेकिन गजानन दू झन के बरोबर एके झन हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गाँव मन कहात हे, हे नी, सही में आज जब्बर हे यार, छोकरा हे यार, हे नी? हाँ, दू दी झन सेवा करही तभो बहिनी, ये तो खवईच में कर अल्लर हो जाथे कथे यार। अइसे कहात, ये दू दी झन घलो खा खा जही एकर रंधई गढ़ई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए सुंदर धर्म टीका होय लगे गजानन रिद्धि सिद्धि के तागा। टिकावन में पूरन दास, हाँ, भीखा पाली से 21 रुपये द्रव्य दान। हर्ष साहू, आलोक साहू 21 रुपया, मनीषा निषाद, उर्वशी निषाद, पुरुषोत्तम निषाद 51 रुपया, कमल द्वारा दिव्यांश दास, विवेक दास 51 रुपया टिकावन में द्रव्य दान अर्पण करे। टीका होय लगे, टिकान होइस ओकर बाद विदा करे लगे, बेटी जाय आज ले पहुना होगे। करे लगे, विदाई होत हे, सब रोय लगे, आशीर्वाद दे लगे, हे नी? तब बेटी विदा होथे त सबले ज्यादा कते रोथे वो? मौसी हे? तमाशा होता हूँ मन। सबले ज्यादा कोन रोथे? महतारी हे, महतारी रोही कहीं आय, फॉर्मेलिटी हे। वो विदा होत रही, मौर सौंपी, अउ कहो, "मैं का करों बेटी?" देखो गा, 108 गाड़ी बढ़ाओ, दांत ओंट ला चाबत हे कहे। हाँ, एक एक कनी डेरोठी ल बहिर निकली नी, टूंग टांग उठ जथे। हाँ, सरसों तेल ला दे दई, दरर गेन दई। रमेशरी, रोटी पीठा ल सकलो नहीं आ कहा। ओला रोटी के दुख हे, बेटी के दुख हे, कथों मैं। कइसे? दांत ओंट ला अभी चाबत रहिसे, सरसों तेल में उतर गे। अई नी, रोटी ल सकलो कहात हे। कइसे? अरे पर घर ले त हमू आए हन, पर घर जात तेकर बर का रोना। तब बेटी विदा करथे, सबले ज्यादा कोन रोथे? पिता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भले ओकर आंसू दुनिया नहीं देखे, लेकिन ओकर हृदय 36 टुकड़ा हो जाथे। बाप के दुलौरिन बेटी अउ महतारी के दुलौरा बेटा। त तो महतारी मन अउ बाप के कसम खाथे, मान लो एको दू मुटका ददा मन दे दी तो गली निकल जाए। तो डेरेटी नहीं खुंदन, हमू बाप के बेटी हन, लुटरू पुटरू के बेटी समझे अस कहात हे। अरे आ ना रे, कहते, "नहीं जान तो डेरेटी नहीं खुंदन, हमू बाप के बेटी हन।" ए, बाप के कसम खाथे तुमन। कइसे? हमन झगरा होथन त दई कसम, माँ कसम रे, का समझथस कहे? हाँ? अभी कर मत गिरी सी करे। तग हम सुने हन, माँ कसम इतना मार हो खात। ता ओ ए सियान मन दबका दिन ते बन गे नहीं तो शुरू हो गिरी सौदा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब छोकरा मन दई कसम खाथन, है नी? महतारी मन बाप कसम खाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब पहिली अब्बड़ लगाव गा माता मन ला मइके से भारी लगाव। बेटी बिदा करे, पहिली फोन न सोन न कहीं नहीं। कोनो देख डारे, कोनो आज जात ते वहाँ नींदत कोड़त रहते मन दौड़ जाए। ये भैया, ये भैया, रुक ना गा कहे। वहाँ परे हमर बाबू ल बलइस कबे आई कहे। हाँ बहिनी, कहि देबो पहिली। हाँ, कई झन मन धोखा खा जाथे बिचारी मन। हमी मन राजिम जात रहन कीर्तन में, ओ दारी दाढ़ी वाढ़ी नी रहिस गा, मोटरसाइकिल में जात हन, दू झन निंदत रहन पति पत्नी, कोन जनी वो का समझिस ते, "ये भाटो, ये भाटो।" मैं कहेंव, "कते डहर ले सारी निकल गे रे घात।" आइन गा अबक तबक दोनों झन, आइन अउ पाँव परिन, ओ मुँह कान ला नी देखिस ने, आइस अउ पाँव परिस, अउ उठ के देख, "आई, ये नी होय दई घात।" वो सकर पकर हो गे गा, है नी? हाँ, ओला देख के हमन सकर पकर हन, हमन ला देखिस वो सकर पकर, "आई, ये नी होय दई।" वो आय रहय ओकर घर वाला, ते कथे, "घर चल ले, ले घर।" जन जन ला भांटो कबे घात, ओकर नेत घात ला देखेन तान हमन कहेन, "झन मारबे पीटबे रे भैया, धोखा हो जाथे जी।" हाँ, धोखा कई झन के सकल सूरत मिलथे, अइसे कहेन। हाँ, गिन, उही दिन ले भांटो कथे नहीं, मैं नी उतरों। फेर धोखा खाबे, तमाशा झन करते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए बात, कई झन धोखा खा जाथे, बपरी मन कइसे कर। पहिली अब्बड़ लगाव, अब लगाव अगाव नहीं हे मइके से। हाँ, वो पइसा धरा दे रही हे। छोकरा पइसा धरा दिस, तहन नंबर सेंड हो गे। "हेलो, महासमुंद मिलबे जी?" कथे, "हत तोरे दुख ही, तोर चाल में आगी लगे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मइके से लगाव नहीं हे, पहिली अब्बड़ लगाव माता मन से गा, है नी? मइके किरहा कुकुर नोहर कथे। हाँ, मइके कुकुर चल देतिस तेला चिंता, हमन मइके के या फलाना घर के कुकुर एक। अब मइनसे आथे तेला नहीं पूछे, "वो पारा तुम्हर गांव का हे का?" "का हे वहाँ पारा के?" अब पहिली एक झन बेटी गांव का आय, है नी? वो देख डारतिस तभो ओतकी प्रेम, अउ वो देखतिस तभो, "आ हे भैया, उनका घर जाहूं, नहीं जाहूं, कहि डारही जी, गांव बेटी मई।" अब परोसी से कोई मतलब नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर विदा करा के गजानन रिद्धि सिद्धि लेके कैलाश पर्वत चले आत रहय गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजी का रिद्धि सिद्धि के स्वागत करे लग गे, गृहस्थी सौंप दी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी पार्वती आशीर्वाद देथे, त इष्ट देवता के दरबार चले लग गे। तब अब भाई शिव जी मन के इष्ट देवता कोन? राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक दूसरे के संपूरक देवता हे। कइसे? शिव जी पूजा राम करथे अउ राम के पूजा शिव जी करथे। कइसे? जब सेतु बांध बांधिस नी, त रामेश्वर की स्थापना करिस हो। अउ रामेश्वर की स्थापना करिस तब पूछे लग गे राम जी ला, "एकर नाम रामेश्वर काबर रखत हस महाराज?" कथे, "राम के ईश्वर के नाम रामेश्वर।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे मोर ईश्वर ले स्थापना करत हों एकर सेती राम के ईश्वर के नाम रामेश्वर। शिव जी ल पूछिन, "तोला रामेश्वर नाम काबर प्रिय हे?" कथे, "मोर ईश्वर राम हरे, एकरे सेती मोर नाम रामेश्वर।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक दूसरे के संपूरक, है नी? शिव जी पूजा वो करथे अउ राम के पूजा शिव जी करथे। तो सुंदर रिद्धि सिद्धि गजानन अउ राम के दरबार चले लग गे। आरती बंदना लेके, "महाराज, आज हमर दाम्पत्य सूत्र जुड़ गे, तोरे कृपा से प्रथम पूजनी देवता बन गे, आज कृपा हो गे तो गृहस्थ जीवन बस गे।" अइसे कहे गजानन, रिद्धि सिद्धि, षडानन महाराज, शिव जी अउ पार्वती, जम्मो परिवार सबो चले लग गे भगवान के दरबार। अउ शिव परिवार से ही गृहस्थी आरंभ करो, अउ जतका देवता हे ते अपन घरेच वाली सन फोटो खिंचाय। मानथस? राम के दू झन लइका रिहिसे, लव अउ कुश, त सीता अउ रामेच के फोटो, है नी? कृष्ण भगवान के अब्बड़ अकन लोग लइका, 56 करोड़ यदुवंशी एको कनी, त राधा अउ कृष्ण दुएच झन के फोटो, लक्ष्मी नारायण के दुएच झन के, लेकिन शिव जी अइसे हे ते जम्मो परिवार सन ओकर तस्वीर ल पूजा करथन हम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो गृहस्थी जीवन शुरू करना है ना, तो शिव चरित्र से शुरू करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये भाव से कथा ला आप मन के बीच में रखे रहेन कि आपो पुत्र हो तो गजानन सही, है नी? पार्वती हो बेटी तब गुणवती हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कर्मवीर कार्तिक जैसे बुद्धिमान, है नी? गजानन जैसे पुत्र हो। ये भाव से आज गजानन के जन्म और विवाह कथा आप मन के बीच में रखे रहेन। तो बड़ा धन्यवाद हे हमर जय ठाकुर देव, हाँ, गणेश उत्सव समिति वाला नौजवान साथी मन ला, ग्राम के समस्त प्रमुख जन मन ला जो धर्म का आयोजन करे हो, और विशेष धन्यवाद हमर बाहर से आए हुए श्रोता समाज, माता मन ला, पिता मन ला, जो आप मन देर रात तक कथा श्रवण करत हो। भगवान सबके मनोकामना पूर्ण करे। तो चलो।